वक्रतुंड महाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। हरि ओम। ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमस्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनं प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्रयवतु। गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम। ओम साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वः प्रचोदयात्। ओम साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वः प्रचोदयात्। ओम साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्धसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणि नमोस्तुते। ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्धसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणि नमोस्तुते। ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्धसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणि नमोस्तुते। ओम शांति शांति शांतिः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। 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 ओम शांति शांति शांतिः। ओम श्री साईनाथाय नमः। ओम लक्ष्मी नारायणाय नमः। ओम कृष्ण राम शिव मरुत्यादिरूपाय नमः। ओम शेषाशयिने नमः। ओम गदवरिदत्त श्रीदिवसिने नमः। ओम भक्तहृदयाय नमः। ओम सर्वहृद्वासिने नमः। ओम भूतवसाय नमः। ओम भूतविद्याच्छालवर्षिताय नमः। ओम कालातीताय नमः। ओम कालाय नमः।
Om Kalakalaya Namaha, Om Kaladarpadamanaya Namaha, Om Runtyujayaya Namaha, Om Amarthyaya Namaha, Om Marthyabhaya Pradaya Namaha, Om Jivatharaya Namaha, Om Sarvadharaya Namaha, Om Bhaktavana Samarthaya Namaha, Om Bhaktavana Pradityaджayaya Namaha, Om Annavastradaya Namaha, Om Arogyakshamadaya Namaha, Om Dhanamangalyadaya Namaha, Om Riddhi-Siddhidaya Namaha, Om Putra-Mitra Kalatra Bandudaya Namaha, Om Yogakshuvahaya Namaha, Om Apatbhandavaya Namaha, Om Margabhandhave Namaha, Om Bhukti-Mukti Svargapavat Vardgadaya Namaha, Om Priyaya Namaha, Om Prithivardhanaya Namaha, Om Antaryamine Namaha, Om Sakchidatmane Namaha, Om Nityanandaya Namaha, Om Paramasukhadaya Namaha, Om Parameshwaraya Namaha, Om Parabrahmane Namaha, Om Paratmane Namaha, Om Jnana Svarupinye Namaha, Om Jagatpitre Namaha, Om Bhaktanam Matrudatrupitamaya Namaha, Om Bhaktabhaya Pradaya Namaha, Om Bhaktaparadinaya Namaha, Om Bhaktagrahakaratharaya Namaha, Om Sharanagata Vatsalaya Namaha, Om Bhakti Shakti Pradaya Namaha, Om Jnana Vairagyadaya Namaha, Om Prema Pradaya Namaha, Om Samshaya Hrudaya Darkhaliya Papakarma Vasanakshaya Karaya Namaha, Om Hrudaya Granthi Bhedakaya Namaha, Om Karma Dvamsine Namaha, Om Shuddha Sattva-Sthitaya Namaha, Om Gunatita Gunatmane Namaha, Om Ananta Kalyana Gunaya Namaha, Om Amita Parakramaya Namaha, Om Jaini Namaha, Om Durdarshak Shubhaya Namaha, Om Aparajitaya Namaha, Om Trilokeshu Advidhata Gataye Namaha, Om Akashyarahitaya Namaha, Om Sarva Shakti Murtaye Namaha, Om Surupa Sundaraya Namaha, Om Sulochanaya Namaha, Om Bahurupa Vishwar Murtaye Namaha, Om Arupa Vyakthaya Namaha, Om Achintaya Namaha, Om Sukshmaya Namaha, Om Sarvantaryamini Namaha, Om Manavagatitaya Namaha, Om Prema Murtaye Namaha, Om Sulabhadhurlabhaya Namaha, Om Asahaya Sahayaya Namaha, Om Ananthanantha Dinabhandave Namaha, Om Saravabharabhruti Namaha, Om Akarmaneka Karma Sukarmine Namaha, Om Punya Shravana Kirthanaya Namaha, Om Tirthaya Namaha, Om Vasudevaya Namaha, Om Satangataye Namaha, Om Satparayanaya Namaha, Om Lokanathaya Namaha, Om Pavananathaya Namaha, Om Amrutam Shave Namaha, Om Bhaskara Prabhaya Namaha, Om Brahmacharya Tapshaya Disuvrataya Namaha, Om Satya Dharma Parayanaya Namaha, Om Siddheshwaraya Namaha, Om Siddha Sankalipaya Namaha, Om Yogeshwaraya Namaha, Om Bhagavate Namaha, Om Bhaktavatsalaya Namaha, Om Satpurushaya Namaha, Om Purushottamaya Namaha, Om Satya Tattva Bodhakaya Namaha, Om Kamadishatvairi Dvamsine Namaha, Om Abhetananda Abhuva Pradaya Namaha, Om Samasarva Mata Samataya Namaha,
Om Shri Dakshinamurtaye Namaha. Om Shri Venkatesharamanaye Namaha. Om Abhutananda Chayaya Namaha. Om Prapanapti Saharaya Namaha. Om Samasara Sarvadukshayakaya Namaha. Om Sarvavitsattvato Mukhaya Namaha. Om Sarvantarphisthithaya Namaha. Om Sarvamangalakaraya Namaha. Om Sarvabhishta-pradaya Namaha. Om Samarasasanmargashavanaya Namaha. Om Samartha Sadguru Shri Sainathaya Namaha. Om Shanti, Shanti, Shanti. Om Gananaham Tva Ganapatigam Havamahe Kavim Kavinam Upamasravastamam Jeshtarajam Brahmanam Brahmanaspataanashrinman Bhutibhishredasadanam Om Mahaganapataye Namaha. Om Namo Bhagavate Rudraya. Om Namaste Rudramanyabhuto Vishave Namaha. Namaste Astu Dhanmane Bahabhyamudate Namaha. Yateshu Shivatama Shivam Bhabhuvate Dhanuha. Shivasharabhya Yatapatayano Ruddhamradaya. Yate Rudra Shiva Tanura Ghora Papakashini. Tayanasthanubhashantamaya Girishanta Vijakashihe. Yamisham Girishanta Haste Vivarshastave. Shivam Giritratam Puramahigam Se Purusham Jagate. Shive Navatasatva Girishacha Vadamasi. Yatana Sarvamik Jagadakshmagam Sumana Asade. Adhyapochata Devata Prathamo Devyo Vishade. Sarvahan Jambayan Sarva Ashriyatu Dhanyah. Asogyasamro Varanuta Bhablus Mangalaha. Ye Chemagam Rudra Vito Dikshusatasatastasho Vaishakam Hele Ye Mahe. Asabhyo Vasarpadini Lakri Govilokitaha. Utainam Gopa Adhishanna Shannuda Hadhyah. Utainam Vishva Bhutani Sadrishtom Hridayatinaha. Namo Astu Nilakri Vaya Sagastakshaja Medushehe. Ato Ye Asya Sattvanuham Tebhyo Parannamaha. Pramunja Dhanva Nastva Mubayo Ratmi Yojjam. Yashate Hastesha Bhakparata Bhagabhovapa. Avatatya Dhanusvagam Sagastakshaja Shude. Nishirya Shalyanam Mukha Shivo Nasvamana Bhava. Vidyam Dhanukta Bhaddina Vichalyo Vanavagam Mutha. Aneshan Naseshav Avadaksani Shangatike. Yate Hetir Medushtamahaste Babhuvate Dhanoha. Tayasman Vishva Tasmame Yasme Aparipuja. Namaste Asvayudhaya Nathataya Vishnave. Ubabhyam Utate Namo Bhavabhyam Tavadanmane. Parite Dhanmano Hetarasman Vanatka Vishvataha. Ato Yeshadistabhare Asmanyate. Namaste Astu Bhagavan Vishveshwaraya Mahadevaya Trembakaya Triprantakaya Trikatmikadaya Kaladni Rudraya Neelakantaya Mrityunjayaya Sarveshwaraya Sadashivaya Sriman Mahadevaya Namaha. Namo Hiranyabhagave Senanya Tishanjapatike Namo Namo Vikshebhyo Harikeshebhyo Pachunam Patike Namo Namas Saspinjaraya Vishimate Pathinam Patike Namo Namo Badlushaja Vyadine Nam Patike Namo Namo Harikesha Yopavitine Pushtanam Patike Namo Namo Bhavasya Gete Jagatam Patike Namo Namo Rudraya Tatavine Kshetranam Patike Namo Namas Sutaya Hantya Yamananam Patike Namo Namo Rogitaya Sabataye Vrikshanam Patike Namo Namo Mantrine Vanijaya Dakshanam Patike Namo Namo Bhuvantaye Varivasritaya Ushadhinam Patike Namo Nama Uchchairghosaya Vrindayate Pathinam Patike Namo Nama Krishna Vitaya Dhavate Satpanam Patike Namaha Namah Sahamanaya Vyadina Abhyadini Nam Patike Namo Nama Kabhaya Nishangine Senanam Patike Namo Namo Nishangine Chidipate Taskaranam Namo Vanchate Parivanchate Sayunam Patike Namo Namo Nicherave Paricharayanyanam Patike Namo Namasrika Vibhyo Jigavam Sadbhyo Mushnatam Patike Namo Namo Simadbhyo Nattam Chalatbhya Prakantanam Patike Namo Nama Ushneshane Giricharaja Pulanjanam Patike Namo Nama Ishumadbhyo Dhanbhavibhyo Namo Nama Atanbhanebhyo Pratidadhanebhyo Namo Nama Ayachadbhyo Visiddhabhyo Namo Namasyadbhyo Vidyadbhyo Namo Nama Asinebhyo Shayanebhyo Namo Nama Swapadbhyo
जागृद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो शवदिभ्यश्च वो नमः नम आभ्यादिनीभ्यो विविद्यन्तीभ्यश्च वो नमो गुणाभ्यस्त्रगम्मतीभ्यश्च वो नमो कृत्सेभ्यो कृत्सपदिभ्यश्च वो नमो व्रातेभ्यो व्रातपदिभ्यश्च वो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो रतिभ्यो रथेभ्यश्च वो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमः सेनानिभ्यश्च वो नमः शत्रुभ्यः संग्रहीतृभ्यश्च वो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमः शुगद्भ्यो धन्मगद्भ्यश्च वो नमो मृग्योभ्यश्वनिभ्यश्च वो नमः शवदिभ्यश्च वो नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतिके च नमो नीलग्रीवाय च श्रीकण्ठाय च नमः कपर्दिने च व्युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिपिविष्टाय च नमो मीडुष्टमाय च सुमते च नमो कृष्पाय च वामनाय च नमो बृहते च परशीयसे च नमो वृद्धाय च संवत्वने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे च जिराय च नमः शीघ्र्याय च शीप्याय च नमः ऊर्म्याय च वस्मन्याय च नमः श्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च अपकल्पाय च नमो जगन्याय च बुद्ध्याय च नमः सौम्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमोर्वर्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमः वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेनाय च आश्रुताय च नमः शूराय च अपविन्दते च नमो वर्मिणे च वरुतिने च नमो भिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो दुष्टवे च प्रंशाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिने च श्रीमते च नमस्तीक्ष्णे च वेचायुधने च नमः स्वायुधाय च धन्मने च नमः स्तुत्याय च पत्याय च नमः काट्याय च नीत्याय च नमः सूद्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च वट्याय च नमो वर्षाय च वर्षाय च नमो मेध्याय च विद्युत्याय च नमः इंद्रियाय च तप्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तवाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः साम्राय च अरुणाय च नमः शंगाय च पशुपतिगे च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रेवदाय च दूरेवदाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शंभवे च मयोभवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीत्याय च कूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः तार्याय च लाद्याय च नमः षष्ट्याय च भेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाक्याय च नमः हिरण्याय च प्रबध्याय च नमः केकुंशिलाय च क्षयनाय च नमः कपर्दिने च बलस्ते च नमः गोष्ठ्याय च गृह्याय च नमः तल्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च गह्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः पागं सप्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमः लोप्याय च लप्याय च नमः ऊर्म्याय च सूर्म्याय च नमः पर्णाय च पर्णशब्दाय च नमः पग्रमाणाय च विघ्नते च नमः खिदते च प्रखिदते च नमो वह्किरिकेभ्यो देवानागमकृतिकेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आमीवत्केभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रनीललोकिता येषां पुरुषाणाम् येषां पशूनां मा भेर्मा रोमो येषां किंचना ममत याते रुद्र शिवा तनुशिवा विश्वाह भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी दयानो मृड जीवसे इमागं रुद्राय तमसे कपर्दिने क्षैद्वीराय प्रवरामहे मतिं यथा न शमसद्यपते चतुष्पथे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरं मृडानो रुद्रो तनो मैष्कदिक्षैद्वीराय नमसा विधेमते यश्चन्द्ययोश्च मनुराय जे पिता तदश्याम तव रुद्रप्रणीतौ मानो महन्नमुदमानो अर्भकं मान उक्षन्तमुदमान उक्षितं मानोपदीप्यतरं मोदमातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तोकेतनीये मान आयुष्यमानो घोषमानो अश्वेश्वरीरिषः वीरान् मानो रुद्रभावितो वदीत विस्मन्तो नमसा विधेमते आरात्ते गोम्नमुतपोरुषग्ने क्षैद्वीराय सुम्नमस्मेते यस्तो रक्षा च नोदिशदेवो विदिता च न शर्म यच्छद्वेपर्हा सुखिश्रुतं गत्तसदं विमानं मृगन्न भीममुपहत्नमुग्रं मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्नेव पन्तु सेना
परिणो रुद्रस्य केतुर्नक्तपरित्वेषस्य दुर्मतिरधायोः अवस्थिरा भगवद्गस्तनुष्ववीद्वस्तोकायतन्याय मृडिया वीरुष्टमज्योतमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्यम्बसान आचरपिनाथं बिभ्रतागगे विकृतविलोकित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रकं यज्ञोऽन्यमस्मन्यो बन्धुताः सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तवकेतयः ताशामीशानो भगवः पराचीनामुखाकृति सहस्राणि सहस्रशो ये रुद्रादिभूम्याहं तेषागं सहस्रे योजने वदन्मानि तन्मसे अस्मिन् महत्यर्नवेन्दरिक्षे भव अधि नीलग्रीवाशितिगन्धा सर्वाधः क्षमाकराः नीलग्रीवाशितिगन्धादिपदं रुद्रा उपश्रुताः ये वृक्षेषु सस्पञ्जरा नीलग्रीवाविलोकिताः ये भूतानाम् अधिपतयो विशिखासक्तभर्तिनः ये अन्येषु विविद्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् ये पथां पतिरक्षय ऐलभृदा यव्यदः ये तीर्थानि प्रचरन्ति सदावन्तो निषङ्गिनः ये एतावन्तश्च भूयागंसश्च दिशो रुद्राभितस्थिरे तेषागं सहस्रयोजने वदन्मानि तन्मसे नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये हेन्दरिक्षे ये दिव्येषामन्नं पातो वर्षमिषमस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडियन्तु तेयं दुष्मो यक्षणो द्वेष्टितं भोजं भेदधामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रोर्नभ्यो अप्सुयोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवनाभिवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमुष्टुगियस्विषु सुदन्भायो विश्वस्य क्षैतिवेशजस्य यक्ष्वामहे मनसाय रुद्रं नमो भिर्देवमसुरं दिवस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्ववे च योऽयं शिवा विमर्शनः ये ते सहस्रमयं पाशामृत्यो मर्त्याय हन्तवेतानि यज्ञस्य मायया सर्वानवेजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ओम नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे भागी प्राणानां धन्दिरसि रुद्रो मा विशान्तकः तेनान्येनाप्याय स्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे भागी ओम शान्ति शान्ति शान्तिः ओम आदित्याय विद्महे सहस्रकिरणाय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात् ओम भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात् ओम शान्ति शान्ति शान्तिः आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते सप्ताक्षरदमारूढं गजन्दं कश्यपात्मजं वेदपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं त्रैगुण्यं च महाशूरं ब्रह्म विष्णु महेश्वरं महापापकरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं गृहीतं तेजपुण्यं च लोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहं बिम्बुपुष्पदाकाशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं ज्ञानविज्ञानमौषधं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं सूर्याष्टकपठे नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दरिद्रो धनवान् भवेत् इति श्रीशिवप्रोक्तं श्रीसूर्याष्टकं सम्पूर्णम् चौराष्टकं वज्रे प्रसिद्धं
नवनीतचोरं गोपाङ्गनानां च दुकूलचोरम् अनेकजन्मार्जितपापचोरं चोराग्रगण्यं पुरुषं नमामि चोराग्रगण्यं पुरुषं नमामि श्रीराधिकायां हृदयस्य चोरं नवाम्बुदश्यामलकान्तिचोरम् पदाश्रितानां च समस्तचोरं चोराग्रगण्यं पुरुषं नमामि चोराग्रगण्यं पुरुषं नमामि अकिञ्चनीकृत्य पदार्चितं य करोति भिक्षुं पथिगेहहीनं येनाप्यहो भीषणचौरयिदृक् दृष्टश्रुतो वा न जगत्त्रयेऽपि दृष्टश्रुतो वा न जगत्त्रयेऽपि यदीयनामापि हरत्यशेषं गिरिप्रसारान् अपि पापराशिन् आश्चर्यरूपो ननु चोरयिदृक् दृष्टश्रुतो वा न मया कदापि दृष्टश्रुतो वा न मया कदापि धनं च मानं च तथेन्द्रियाणि प्राणाश्च धृत्वा मम सर्वमेव पलायसे कुत्र धृतोऽध्यचोर त्वं भक्तिदान्मासि मया निरुद्ध त्वं भक्तिदान्मासि मया निरुद्ध छिनत्सि घोरं यमपाशबन्धं भिनत्सि भीमं भवपाशबन्धं छिनत्सि सर्वस्य समस्तबन्धं नैवात्मनो भक्तकृतं तु बन्धं नैवात्मनो भक्तकृतं तु बन्धम् मन्मानसे तामशराशिघोरे कारागृहे दुःखमये निबद्ध लभस्व हे चोर हरे चिराय स्वचौर्यदोषो चितमेव दण्डं स्वचौर्यदोषो चितमेव दण्डम् कारागृहे वस सदा हृदये मदीये मद्भक्तिपाश दृढबन्धनस्थिल् त्वां कृष्ण हे प्रलयकोटि शतान्तरेऽपि सर्वस्य चोर हृदयान् नहि मोचयामि सर्वस्य चोर हृदयान् नहि मोचयामि इति श्री बिल्वं मंगलम ठाकुर विरचित चौराष्टकं संपूर्णम्। गजानना हि शुभानना गजानना हि शुभानना परमनिरञ्जन गजवदना परमनिरञ्जन गजवदना वक्रतुण्डधर विघ्नविनाशा वक्रतुण्डधर विघ्नविनाशा प्रणवस्वरूपा पतिपुरीशा प्रणवस्वरूपा पतिपुरीशा सिद्धिविनायक
पाहि गजानन सिद्धिविनायक पाहि गजानन परमनिरञ्जन गजवदना परमनिरञ्जन गजवदना परमनिरञ्जन गजवदना गजानना हे शुभानना गजानना हे शुभानना परमनिरञ्जन गजवदना परमनिरञ्जन गजवदना वक्रतुण्डधर विघ्नविनाशा वक्रतुण्डधर विघ्नविनाशा प्रणवस्वरूपा पतिपुरीशा प्रणवस्वरूपा पतिपुरीशा सिद्धिविनायक पाहि गजानन सिद्धिविनायक पाहि गजानन परमनिरञ्जन गजवदना परमनिरञ्जन गजवदना गजानना हे शुभानना साईराम सर्वरूप सद्गुरु साईनाथ दीनानाथ सर्वरूप सद्गुरु निराकार निराकार सत्य साई सद्गुरु निराकार हे आकार सत्य साई सद्गुरु साईनाथ दीनानाथ सर्वरूप सद्गुरु निराकार हे आकार सत्य साई सद्गुरु साईनाथ दीनानाथ सर्वरूप सद्गुरु माता पिता सद्गुरु सकल तू ही सद्गुरु माता पिता सद्गुरु सकल तू ही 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 सद्गुरु माता पिता सद्गुरु सकल तू ही सद्गुरु माता पिता सद्गुरु सकल तू ही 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 सद्गुरु साईनाथ दीनानाथ सर्वरूप सद्गुरु साईनाथ दीनानाथ सर्वरूप सद्गुरु ओंकार सद्गुरु निर्विकार सद्गुरु ओंकार सद्गुरु निर्विकार सद्गुरु निर्विकार सद्गुरु ओंकार सद्गुरु निर्विकार सद्गुरु ओंकार सद्गुरु ओंकार सद्गुरु निर्विकार सद्गुरु ओंकार सद्गुरु निर्विकार सद्गुरु निर्विकार सद्गुरु ओंकार सद्गुरु निर्विकार सद्गुरु ओंकार सद्गुरु साईनाथ दीनानाथ सर्वरूप सद्गुरु निराकार हे आकार सत्य साई सद्गुरु माता पिता सद्गुरु सगल तू ही सद्गुरु सगल तू ही सद्गुरु सगल तू ही सद्गुरु ओंकार सद्गुरु निर्विकार सद्गुरु ओंकार सद्गुरु निर्विकार सद्गुरु निर्विकार सद्गुरु ओंकार सद्गुरु निर्विकार सद्गुरु ओंकार सद्गुरु साईनाथ दीनानाथ सर्वरूप सद्गुरु ओम जगत जननी साई माता ओम जगत जननी साई माता ओंकार रूपिणी साई माता ओंकार रूपिणी साई माता साई माता ओम जगत जननी साई माता अभय प्रदायिनी साई माता अभय प्रदायिनी साई माता
Sairam, Sairam. Shiva Maheshwara, Shiva Maheshwara, Shiva Maheshwara, Sairam. Shiva Maheshwara, Shiva Maheshwara, Shiva Maheshwara, Sairam. Shiva Maheshwara, Shiva Shankara, Shiva Mahadeva, Sairam. Shiva Maheshwara, Shiva Shankara, Shiva Mahadeva, Sairam. Kailasavasa Mahadeva, Kailasavasa Mahadeva, Jagadishwara Hara Mahadeva, Om Jagadishwara Hara Mahadeva, Tribhuvana Bala Baba Sadeva, Tribhuvana Bala Baba Sadeva, Om Tribhuvana Bala Baba Sadeva. Shiva Maheshwara, Shiva Maheshwara, Shiva Maheshwara, Sairam. Shiva Maheshwara, Shiva Shankara, Shiva Mahadeva, Sairam. Kailasavasa Mahadeva, Jagadishwara Hara Mahadeva, Jaya Jagadishwara Hara Mahadeva, Tribhuvana Para Baba Sadeva, Om Tribhuvana Para Baba Sadeva, Om Tribhuvana Para Baba Sadeva. Shiva Maheshwara, Shiva Maheshwara, Shiva Maheshwara, Sairam. Shiva Maheshwara, Shiva Shankara, Shiva Mahadeva, Sairam. Rama Krishna Govinda Narayana, Rama Krishna Govinda Narayana, Narayana Sai Narayana, Narayana Hari Narayana, Rama Krishna Govinda Narayana. Shri Ramana Narayana, Shri Lakshmi Ramana Narayana, Om Ananta Narayana, Hari Om Ananta Narayana, Rama Krishna Govinda Narayana, Rama Krishna Govinda Narayana, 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 Satyanarayana, Rama Krishna Govinda Narayana,
శ్రీలక్ష్మీ రమణ నారాయణ శ్రీలక్ష్మీ రమణ నారాయణ ఓం అనంత నారాయణ హరి ఓం అనంత నారాయణ రామకృష్ణ గోవింద నారాయణ గోవింద రాధే కృష్ణ గోవింద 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 సాయి కృష్ణ గోవింద గోవింద గోపాల సాయి కృష్ణ గోవింద గోవింద గోపాల సాయి కృష్ణ గోవింద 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 సాయి కృష్ణ గోవింద గోవింద మోహన బాలకృష్ణ గోవింద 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 మోహన బాలకృష్ణ గోవింద గోవింద పతి నివాస కృష్ణ గోవింద గోవింద పతి నివాస కృష్ణ గోవింద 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 సాయి కృష్ణ గోవింద గోవింద గోపాల సాయి కృష్ణ గోవింద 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 సాయి కృష్ణ గోవింద గోవింద మోహన బాలకృష్ణ గోవింద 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 మోహన బాలకృష్ణ గోవింద గోవింద పతి నివాస కృష్ణ గోవింద గోవింద పతి నివాస కృష్ణ గోవింద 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 సాయి కృష్ణ గోవింద గోవింద జగత్పతే హరి సాయి గోపాల జగత్పతే హరి సాయి గోపాల జగదోధర సాయి నందలాల జగదోధర సాయి నందలాల జగత్పతే హరి సాయి గోపాల మధురాధిపతే కృష్ణ గోపాల మధురాధిపతే కృష్ణ గోపాల మధుర మధుర హే గాన విలోల మధుర మధుర హే గాన విలోల జగదోధర సాయి నందలాల జగదోధర సాయి నందలాల జగత్పతే హరి సాయి గోపాల జగదోధర సాయి నందలాల జగత్పతే హరి సాయి గోపాల మధురాధిపతే కృష్ణ గోపాల మధుర మధుర హే గాన విలోల జగదోధర సాయి నందలాల జగదోధర సాయి నందలాల సాయి నందలాల జై జై గోపాల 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 సాయి నందలాల జై జై గోపాల
साई नंदलाला जय जय गोपाल साई नंदलाला जय जय गोपाल जय गणपते हरि साई गोपाल जय गदोधारा साई नंदलाला नंदीश्वरा हे नटराजा नंदीश्वरा हे नटराजा नंदात्मजा हरिनारायण नंदात्मजा हरिनारायण नारायण हरिनारायण नारायण हरिनारायण नागाभरण नमः शिवाय नागाभरण नमः शिवाय नादस्वरूप नमो नमो नादस्वरूप नमो नमो नंदात्मजा हरिनारायण नंदात्मजा हरिनारायण नारायण हरिनारायण नारायण साई नारायण नंदीश्वरा हे नटराजा नंदात्मजा हरिनारायण नंदात्मजा हरिनारायण नारायण हरिनारायण नारायण साई नारायण नागाभरण नमः शिवाय नादस्वरूप नमो नमो नादस्वरूप नमो नमो नारायण हरिनारायण नारायण हरिनारायण नारायण साई नारायण नारायण साई नारायण नंदीश्वरा हे नटराजा हेरम्ब जननी श्री साई जननी हेरम्ब जननी श्री साई जननी भवानी जगदम्बे मां भवानी जगदम्बे मां हेरम्ब जननी श्री साई जननी त्रिभुवनकारिणी हे करुणामयी त्रिभुवनकारिणी हे करुणामयी उमा शारदाम्बा उमा शारदाम्बा उमा शारदाम्बा उमा शारदाम्बा रक्षा करो साई माँ रक्षा करो साई माँ हे
हेरम्ब जननी श्री साई जननी भवानी जगदम्बे मां भवानी जगदम्बे मां हेरम्ब जननी श्री साई जननी त्रिभुवनकारिणी हे करुणामयी उमा शारदा मां उमा शारदा मां रक्षा करो साई मां रक्षा करो साई मां हेरम्ब जननी श्री साई जननी। गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गुरु ब्रह्म रूप जानो शिव का स्वरूप मानो गुरु ब्रह्म रूप जानो शिव का स्वरूप मानो गुरु के समान नहीं दूसरे जहान में गुरु के समान नहीं दूसरे जहान में गुरु ब्रह्म रूप जानो शिव का स्वरूप मानो गुरु के समान नहीं दूसरे जहान में गुरु ब्रह्म रूप जानो शिव का स्वरूप मानो। पाप से बचावे गुरु ज्ञान के दिखावे गुरु पाप से बचावे गुरु ज्ञान को दिखावे गुरु ब्रह्म से मिलावे गुरु तुर्य पद ज्ञान में ब्रह्म से मिलावे गुरु तुर्य पद ज्ञान में गुरु ब्रह्म रूप जानो शिव का स्वरूप मानो गुरु के समान नहीं दूसरे जहान में गुरु ब्रह्म रूप जानो शिव का स्वरूप मानो। एक सुधी वेद कहता गुरु बिना जान कैसा एक सुधी वेद कहता गुरु बिना जान कैसा ज्ञान बिना मुक्ति कैसी आवे तेरे ज्ञान में ज्ञान बिना मुक्ति कैसी आवे तेरे ज्ञान में गुरु ब्रह्म रूप जानो शिव का स्वरूप मानो गुरु के समान नहीं दूसरे जहान में गुरु ब्रह्म रूप जानो शिव का स्वरूप मानो। चल कपट त्याग दीजिए गुरु जी का सेवा कीजिए चल कपट त्याग दीजिए गुरु जी की सेवा कीजिए सद्गुरु के चरण दीजिए के लिए मैदान में सद्गुरु की चरण दीजिए के लिए मैदान में गुरु ब्रह्म रूप जानो शिव का स्वरूप मानो गुरु के समान नहीं दूसरे जहान में गुरु ब्रह्म रूप जानो शिव का स्वरूप मानो गुरु ब्रह्म रूप जानो शिव का स्वरूप मानो शिव का स्वरूप मानो शिव का स्वरूप मानो। सदाशिव समुद्भूतां शंकराचार्य मध्यमाम् अस्मद्गुरु आचार्य पर्यन्तां वन्दे गुरु परम्पराम्। शंकर शिव शंकर शिव शंकर शंभो शंकर शिव शंकर शिव शंकर शंभो शंकर शिव शंकर शिव शंभो महादेवा शंकर शिव शंकर शिव शंभो महादेवा शंकर शिव शंकर शिव शंकर शंभो।
डम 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 डमरू बजे, डम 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 डमरू बजे, गण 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 घंटा बजे, गण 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 घंटा बजे। हरे भोलेनाथ शंभो, हरे हरे साईनाथ शंभो, हरे भोलेनाथ शंभो, हरे हरे साईनाथ शंभो। शंकर शिव शंकर शिव शंकर शंभो, शंकर शिव शंकर शिव शंभो महादेवा, शंकर शिव शंकर शिव शंकर शंभो। डम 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 डमरू बजे, शंकर गण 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 घंटा बजे। हरे भोलेनाथ शंभो, हरे हरे साईनाथ शंभो, हरे हरे भोलेनाथ शंभो, हरे हरे साईनाथ शंभो। शंकर शिव शंकर शिव शंकर शंभो। जटाधर गौरी शंकर गिरिजामन रमण, गंग जटाधर गौरी शंकर गिरिजामन रमण, जय महादेव महेश्वर मंगल शुभ चरण, नंदी वाहन नागभूषण, नंदी वाहन नागभूषण, निरुपम गुण सदना, निरुपम गुण सदना, नटन मनोहर नीलकंठ साई, नटन मनोहर नीलकंठ साई, नीरजदल नयना साई, नीरजदल नयना। गंग जटाधर गौरी शंकर गिरिजामन रमणा, जय महादेव महेश्वर मंगल शुभ चरणा, नंदी वाहन नागभूषण, नंदी वाहन नागभूषण, निरुपम गुण सदना, नटन मनोहर नीलकंठ साई, नटन मनोहर नीलकंठ साई, नीरजदल नयना साई, नीरजदल नयना। गंग जटाधर गौरी शंकर गिरिजामन रमण। ओम साई राम। शुद्ध ब्रह्म परात्पर रामा, कालात्मक परमेश्वर राम, शुद्ध ब्रह्म परात्पर रामा, कालात्मक परमेश्वर राम, शेषतल्प सुख निद्रित राम, ब्रह्मजमरा प्रार्थित राम, शेषतल्प सुख निद्रित राम, ब्रह्मजमरा प्रार्थित राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, प्रिय गुह विनिवेदित पद राम, शबरे दत्त फलासल राम, प्रिय गुह विनिवेदित पद राम, शबरे दत्त फलासल राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, हनुमत्सेवित निज पद राम, सीता प्राणाधारक राम, राज राज राम राम जय राजा राम, राम राम जय राम, शुद्ध ब्रह्म परात्पर राम, कालात्मक परमेश्वर राम। ओम साई राम। राम साई राम साई राम, राम साई राम साई राम साई राम।
राम साई राम साई राम साई राम साई राम साई राम साई कौसल्यनंदन दशरथ राम कौसल्यनंदन दशरथ राम जानकी वल्लभ जय जय राम जानकी वल्लभ जय जय राम लक्ष्मण सेवित लावण्य राम लक्ष्मण सेवित लावण्य राम रावण मर्दन रणधीर राम रावण मर्दन रणधीर राम अयोध्यवासी राजा राम अयोध्यवासी राजा राम अंजन प्रिय सुत आत्माभिराम अंजन प्रिय सुत आत्माभिराम राम साई राम साई राम साई राम राम साई राम साई राम साई कौसल्यनंदन दशरथ राम जानकी वल्लभ जय जय राम लक्ष्मण सेवित लावण्य राम रावण राम अयोध्यवासी राजा राम अयोध्यवासी राजा राम अंजन प्रिय सुत आत्माभिराम अंजन प्रिय सुत आत्माभिराम राम साई राम साई राम साई राम राम साई राम साई राम साई राम माता जय जगदम्बे जय जगदम्बे माता जय जगदम्बे जय जगदम्बे मां गुरुदेवी नमो नमः लक्ष्मी देवी नमो नमः गुरुदेवी नमो नमः लक्ष्मी देवी नमो नमः जय जगदम्बे जय जगदम्बे मां साई मां माता जय जगदम्बे जय जगदम्बे मां साई मां शंकरी मां शिव शंकरी मां शंकरी मां शिव शंकरी मां गिरिजा महेश्वरी पार्वती मां गिरिजा महेश्वरी पार्वती मां गुरुदेवी नमो नमः लक्ष्मी देवी नमो नमः गुरुदेवी नमो नमः लक्ष्मी देवी नमो नमः साई माता जय जगदम्बे जय जगदम्बे मां साई मां साई माता जय जगदम्बे जय जगदम्बे मां साई मां गुरुदेवी नमो नमः लक्ष्मी देवी नमो नमः गुरुदेवी नमो नमः लक्ष्मी देवी नमो नमः साई माता जय जगदम्बे जय जगदम्बे मां साई मां शंकरी मां शिव शंकरी मां
Shankari Mahashiva Shankari Mai, Girijamakeshwari Bhagavati Mai, Girijamakeshwari Bhagavati Mai, Gurudevi Namo Namah, Lakshmi Devi Namo Namah, Gurudevi Namo Namah, Lakshmi Devi Namo Namah. Sai Mata Jaya Jagadambe Jaya Jagadambe Ma O Sai Mata Bhagavan Krishna Namo Bhagavan Krishna Namo Bhagavan Krishna Namo Bhagavan Krishna Namo Patita Pavana Patita Pavana Patita Pavana Patita Pavana Ramachandra Namo Sita Ramachandra Namo Bhagavan Krishna Namo Bhagavan Krishna Namo Kalatitaya Shirdi Rupaya Satya Sai Namo Kalatitaya Shirdi Rupaya Satya Sai Namo Antaryami Namo Sarvantaryami Namo Antaryami Namo Sarvantaryami Namo Bhagavan Krishna Namo Bhagavan Krishna Namo Patita Pavana Patita Palana Ramachandra Namo Sita Ramachandra Namo Bhagavan Krishna Namo Bhagavan Krishna Namo Kalatitaya Shirdi Rupaya Satya Sai Namo Antaryami Namo Sarvantaryami Namo Antaryami Namo Sarvantaryami Namo Bhagavan Krishna Namo Bhagavan Krishna Namo Vidma Dasharathanandana Rama Daya Sagara Rama Dasharathanandana Rama Daya Sagara Rama Dashamukhamardana Rama Daitya Kulam Dagarama Dashamukhamardana Rama Daitya Kulam Dagarama
दशरथ नंदन राम दया सागर राम दशरथ नंदन राम दया सागर राम दशमुख मदन राम दशमुख मदन राम दैत्य कुलांतक राम दशमुख मदन राम दैत्य कुलांतक राम लक्ष्मण सेवित राम लक्ष्मी मनोहर राम लक्ष्मण सेवित राम लक्ष्मी मनोहर राम सूक्ष्म स्वरूप राम सुंदर वदना राम सूक्ष्म स्वरूप राम सुंदर वदना राम लक्ष्मण सेवित राम लक्ष्मी मनोहर राम लक्ष्मण सेवित राम लक्ष्मी मनोहर राम सूक्ष्म स्वरूप राम सुंदर वदना राम सूक्ष्म स्वरूप राम सुंदर वदना राम दशरथ नंदन राम दया सागर राम दशरथ नंदन राम दया सागर राम दशमुख मदन राम दैत्य कुलांतक राम दशमुख मदन राम दैत्य कुलांतक राम लक्ष्मण सेवित राम लक्ष्मी मनोहर राम लक्ष्मण सेवित राम लक्ष्मी मनोहर राम सूक्ष्म स्वरूप राम सुंदर वदना राम सूक्ष्म स्वरूप राम सुंदर वदना राम दशरथ नंदन राम दया सागर राम ज्योतिष बंधु प्रिय करुणाविद जीवन में पावे आनंदो ज्योतिष बंधु प्रिय करुणाविद जीवन में पावे आनंदो करुण कमल बंधु साईनाथ करुण कमल बंधु चरण कमल बंधु साईनाथ चरण कमल बंधु चरण कमल बंधु साईनाथ चरण कमल बंधु साईनाथ चरण कमल बंधु ज्योतिष बंधु प्रिय अजनामिद तिरुने पावे आनंदो ज्योतिष बंधु प्रिय चरणामिद जीवन में पावे आनंदो चरण कमल बंधु साईनाथ की चरण कमल बंधु चरण कमल बंधु सत्य साईनाथ की चरण कमल बंधु चरण कमल बंधु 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 साईनाथ की चरण कमल बंधु ज्योतिष बंधु प्रिय चरणामृत जीवन में पावे आनंदो ज्योतिष बंधु प्रिय चरणामृत जीवन में पावे आनंदो चरण कमल बंधु साईनाथ की चरण कमल बंधु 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 चरण कमल बंधु
मन मंदिर में आओ साई, मन मंदिर आओ साई, साई भगवान दरस दिखाओ, साई भगवान दरस दिखाओ। मन मंदिर में आओ साई, गिरिधर नागड़ नट बरसा, गिरिधर नागड़ नट बरसा, साई भगवान दरस दिखाओ, साई भगवान दरस दिखाओ। मन मंदिर में आओ साई, मन मंदिर में आओ साई, साई भगवान दरस दिखाओ। सदा गिरधर नागड़ तट बरसा, गिरधर नागड़ तट बरसा, साई भगवान दरस दिखाओ, साई भगवान दरस दिखाओ। मन मंदिर में आओ साई राम। रामानंद रमण, रामानंद रमण, अच्युत केशव हरि नारायण, अच्युत केशव हरि नारायण। भव भयहरण वंदित चरण, भव भयहरण वंदित चरण, तदुकुलभूषण राजीव लोचन, तदुकुलभूषण राजीव लोचन। आदिनारायण अनंत शयन, आदिनारायण अनंत शयन, सच्चिदानंद सच्चिदानंद, सच्चिदानंद सच्चिदानंद। आत्मा रामानंद रमण, अच्युत केशव हरि नारायण। भव भयहरण वंदित चरण, भव भयहरण वंदित चरण, रघुकुलभूषण राजीव लोचन। आदिनारायण अनंत शयन, सच्चिदानंद सच्चिदानंद, सच्चिदानंद सच्चिदानंद। आत्मा राम आनंद रमण। ओंकारेश्वरम् अखिलांडेश्वरम् हर हर महाप्रभु। ओंकारेश्वर अखिलांडेश्वर हर हर महाप्रभु। शिव शिव महाप्रभु। ओंकारेश्वर अखिलांडेश्वर हर हर महाप्रभु। शिव शिव महाप्रभु। नडन मनोहरं श्री परमेश्वर शिव शिव महाप्रभु। नडन मनोहरं श्री परमेश्वरं शिव शिव महाप्रभु। श्रीशैलवासं श्री पार्वतीशं हर हर महाप्रभु। श्रीशैलवासं श्री पार्वतीशं हर हर महाप्रभु। शिव शिव महाप्रभु।
ओङ्कारेश्वरम् अखिलाण्डेश्वरं हर हर महाप्रभो शिव शिव महाप्रभो श्रीनीलकण्ठं कैलासवास शिव शिव महाप्रभो श्रीनीलकण्ठं कैलासवास शिव शिव महाप्रभो विश्वेश्वर देव मृत्युञ्जयां हर हर महाप्रभो विश्वेश्वर देव मृत्युञ्जयां हर हर महाप्रभो मोक्षप्रदायकं पापविनाशकं शिव शिव महाप्रभो मोक्षप्रदायकं पापविनाशकं शिव शिव महाप्रभो ओङ्कारेश्वरम् अखिलाण्डेश्वरं हर हर महाप्रभो शिव शिव महाप्रभो ओङ्कारेश्वर अखिलाण्डेश्वर हर हर महाप्रभो शिव शिव महाप्रभो नडन मनोहरं श्रीपरमेश्वर शिव शिव महाप्रभो श्रीशैलवासं श्रीपार्वतीशं हर हर महाप्रभो श्रीनीलकण्ठं कैलासवास शिव शिव महाप्रभो विश्वेश्वर देव मृत्युञ्जयं हर हर महाप्रभो मोक्षप्रदायकं पापविनाशकं शिव शिव महाप्रभो ओङ्कारेश्वरम् अखिलाण्डेश्वरं हर हर महाप्रभो शिव शिव महाप्रभो ओङ्कारेश्वरम् अखिलाण्डेश्वरं हर हर महाप्रभो शिव शिव महाप्रभो शिव शिव महाप्रभो शिव शिव महाप्रभो गोविंद गोपाल हे नंदलाल गोविंद गोपाल हे नंदलाल गोपी गोपाल राधे गोपाल गोपी गोपाल राधे गोपाल मीरा के नाथ प्रभु मुरली गोपाल मीरा के नाथ प्रभु मुरली गोपाल गोवर्धनोदार गोपाल बाल गोवर्धनोदार गोपाल बाल गोपी गोपाल राधे गोपाल गोपी गोपाल राधे गोपाल गोविंद गोपाल हे नंदलाल गोपी गोपाल राधे गोपाल मीरा के नाथ प्रभु मुरली गोपाल मीरा के नाथ प्रभु मुरली गोपाल गोवर्धनोदार गोपाल बाल गोवर्धनोदार गोपाल बाल गोपी गोपाल राधे गोपाल गोपी गोपाल राधे गोपाल गोविंद गोपाल हे नंदलाल गोपी गोपाल राधे गोपाल ईश्वरी नंदन साई गोपाल ईश्वरी नंदन साई गोपाल हे मधुसूदन कृष्णा कृष्ण साई मधुसूदन कृष्णा कृष्ण ईश्वरी नंदन साई गोपाल जगतोदारा पतिविहारा
जगतोदारा पति विहारा प्रेम स्वरूपा प्रेमावतारा प्रेम स्वरूपा प्रेमावतारा द्वारकमाई श्री सत्य साई द्वारकमाई श्री सत्य साई ये जगन्मोहन कृष्णा कृष्णा साई जगन्मोहन कृष्णा कृष्णा ईश्वरी नंदन साई गोपाला हे मधुसूदन कृष्णा कृष्णा साई मधुसूदन कृष्णा कृष्णा ईश्वरी नंदन साई गोपाला जगतोदारा पति विहारा प्रेम स्वरूपा प्रेमावतारा द्वारकमाई श्री सत्य साई द्वारकमाई श्री सत्य साई जय जगन्मोहन कृष्णा कृष्णा साई जगन्मोहन कृष्णा कृष्णा ईश्वरी नंदन साई गोपाला युग युग के अवतारा साई राम साई कृष्ण साई बाबा युग युग के अवतारा साई राम साई कृष्ण साई बाबा बाबा साई बाबा बाबा साई बाबा बाबा साई बाबा बाबा साई बाबा युग युग के अवतारा साई राम साई कृष्ण साई बाबा Allah Yesus Nanak Sai Allah Yesus Nanak Sai Moda Guratra Mahadi Sai Moda Guratra Mahadi Sai Ram Rakinje Ram Rakinje Ram Rakinje Ram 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 Yuga Yuga ke avatara Sai Rama Sai Krishna Sai Baba Yuga Yuga ke avatara Sai Rama Sai Krishna Sai Baba Baba Sai Baba Baba Sai Baba Baba Sai Baba Baba Sai Baba Yuga Yuga ke avatara Sai Rama Sai Krishna Sai Baba Allah Yesus Nanak Sai Allah Yesus Nanak Sai Buddha Zoroastra Mahayana Sai Buddha Zoroastra Mahayana Sai Ram Rakinje Ram Rakinje Ram Rakinje Ram
Ram Kim Jai Ram Kim Jai Ram Kim Ram Ram Kim Jai Ram Kim Jai Ram Kim Jai Ram Ram Kim Jai Ram Kim Jai Ram Kim Jai Ram Ram Kim Jai Ram Kim Jai Ram Kim Jai Ram Ram Kim Jai Ram Kim Jai Ram Kim Jai Ram Ram Kim Jai Ram Kim Jai Ram Kim Jai Ram Ram Kim Jai Ram Kim Jai Ram Kim Jai Ram Yuga Yuga Jai Avatara Sai Ram Sai Krishna Sai Balaram ఆంజనేయ వీర హనుమంత శూర ఆంజనేయ వీర హనుమంత శూర వాయుకుమార వానర వీర వాయుకుమార వానర వీర ఆంజనేయ వీర హనుమంత శూర ఆంజనేయ వీర హనుమంత శూర వాయుకుమార వానర వీర వాయుకుమార వానర వీర ఆంజనేయ వీర హనుమంత శూర ఆంజనేయ వీర హనుమంత శూర వాయుకుమార వానర వీర వాయుకుమార వానర వీర ఆంజనేయ వీర హనుమంత శూర ఆంజనేయ వీర హనుమంత శూర వాయుకుమార వానర వీర వాయుకుమార వానర వీర శ్రీరామ్ జై రామ్ జై జై రామ్ సీతారాం జై రాధే శ్యామ్ శ్రీరామ్ జై రామ్ జై జై రామ్ సీతారాం జై రాధే శ్యామ్ శ్రీరామ్ జై రామ్ జై జై రామ్ సీతారాం జై రాధే శ్యామ్ శ్రీరామ్ జై రామ్ జై జై రామ్ సీతారాం జై రాధే శ్యామ్ శ్రీరామ్ జై రామ్ జై జై రామ్ సీతారాం జై రాధే శ్యామ్ శ్రీరామ్ జై రామ్ జై జై రామ్ సీతారాం జై రాధే శ్యామ్ శ్రీరామ్ జై రామ్ జై జై రామ్ సీతారాం జై రాధే శ్యామ్ శ్రీరామ్ జై రామ్ జై జై రామ్ సీతారాం జై రాధే శ్యామ్ ఆంజనేయ వీర హనుమంత శూర వాయుకుమార వానర వీర రామనామానికి మించినటువంటి అమృతం మరొకటి లేదు. There is nothing sweeter, nothing is greater than Rama's name. ఈనాడు ప్రజల లోపల నామచింతన మర్చిపోతున్నారు. And today people have forgotten to chant. ఏదో సినిమా నామాలంతా చెప్పుకుంటుంటున్నారు. They are only repeating film songs. కాదు కాదు, దాని వల్లనే దేశం ఈ గతి పట్టిపోయింది. That is responsible for the present state of the country. ఎక్కడే కానీ ఏ వ్యక్తి కానీ ఏ గొప్పవాడైనా కానీ రామకృష్ణాన్ని కూడా తలుచుకోవటం లేదు. No great man of any stature is thinking of Rama's name. గొప్ప సైంటిస్టులు గొప్ప గొప్ప మేధావులు కూడా ఈనాడు విభూతి పెట్టుకోవటం మర్చిపోతున్నారు. The great people, the intellectuals, they are forgetting to apply vibhuti on their forehead. ఇంట్లో పెట్టుకుంటారు, బయటకు వస్తే తుడిచివేస్తారు. They will have it at home and erase it the moment they come out of the house. ఈ విధమైన ఫ్యాషన్ గా బయలుదేరింది. This has been the modern fashion. ఈ ఫ్యాషన్ మానవుని హతం చేస్తూ ఉంటుంది. And the modern fashion is responsible for the total ruin. కనుక మనం ఎవరైనా ఏమని అనుకోని, let anybody think whatsoever. ఏ విధమైనటువంటి భయపడనక్కర్లేదు. Let's not be afraid. దైవనామాన్ని చెప్పుకోవడానికి ఎందుకు భయం? Why should we be afraid to repeat God's name? కాబట్టి ప్రపంచంలో మూల మూల వీధి వీధి వాడవాడ కూడా రామనామాన్ని చెప్తూ రావాలి. Therefore we should chant Rama's name. రామ, కృష్ణ, గోవింద, నారాయణ, శివ, విష్ణు అనే ఈ శివనామం కానీ విష్ణునామం కానీ రామనామం ఏదో ఒక నామాన్ని స్మరిస్తూ ఉండాలి. And we should repeat God's name, any name of your choice. ఈనాడు ఆ స్మరణ అనేటువంటి తప్పిపోయింది. You have forgotten Namasmarana. భగవత్ నామస్మరణ లేకపోవడం చేతనే ఇంటింటి ఎందుకు కూడా చిక్కులు బయలుదేరుతున్నాయి. And there are problems and worries in every family because people are not. ఒక్కొక్క అన్నదమ్ములకు కలహాలు బయలుదేరుతున్నాయి. There is a conflict among brothers. కారణం ఏమిటి? Why? ఈ పవిత్రత లోపల లేకపోవడం చేతనే ఈ అపవిత్రత వచ్చి there is no sacred quality within, therefore all unsacred things. ఈనాడంతా కూడా ధనము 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 ధనము. And today money is the main. పదవి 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 పదవి
ఏమిటి ఈ పదవులు, We want money and position. ఏమిటి ఈ ధనము, What for? ఇవి మనం రక్షించేటువంటిది. Is that protects you? ఎంతమంది ధనవంతులు లేరు ప్రపంచంలో, There are plenty of rich people. ఎంతమంది అధికారులు లేరు ఈ ప్రపంచంలో, వారంతా సుఖశాంతిని పొందుతున్నారా? Do you think they're happy and peaceful? No. మనకు సుఖాన్ని, ఆనందాన్ని, శాంతిని అందించేటువంటి భగవత్ నామము, భగవత్ స్మరణే. That which confers safety and security, peace and happiness is only God's name, nothing whatsoever. దీన్ని అలక్ష్యం చేసేటువంటి వాడికి అధోగతే పడుతుంది. The people who neglect God's name will ruin themselves. కనుక మనం అలక్ష్యం ఏనాడు కూడా చేయకూడదు. We should never neglect God's name. ప్రతి నామాన్ని కూడా మనం చింతిస్తూ రావాలి. We should sing every name of God. శివుడు పంచాక్షరి స్వరూపుడు. And Shiva's name has got 5 letters. నమో నారాయణ అష్టాక్షర స్వరూపము. And Namo Narayana 8 letters. ఈ పంచాక్షర స్వరూపము, అష్టాక్షర స్వరూపంలో ఉన్నటువంటి ప్రాణములే మన యొక్క నామములు. And therefore that's the name that we have to follow, adhere and repeat. కనుకనే భగవంతుడు చెప్పాడు, Lord said, పంచాక్షరంలో ఉన్నటువంటి యొక్క మకారము, and the letter Ma, ఈ అష్టాక్షరంలో ఉన్నటువంటి యొక్క అక్షరము, and this 8 letter Ra, ఈ రెండింటి యొక్క ఏకత్వమే the combination of Ra and Ma is Rama. పంచాక్షరంలో ఉంటుండాలి. And then we find 5 పంచాక్షరం letters. ఓం నమో నమః శివాయ, Namah Shivaya 5 letters. నమః శివాయ. Namah Shivaya. మకారమే లేకుండా పోతే అందులో Without this letter Ma, న శివాయ అంతా అమంగళమే. Na Shivaya, everything is inauspicious. మకారమే చేరినా అంతా మంగళమే. And once there is నమః Ma, శివాయ. Namah Shivaya. నా మా మకారం తీసేస్తే Even న Ma is, శివాయ, శివం కాదు ఇది. when Ma is deleted, well, there is nothing auspicious. నమో నారాయణాయ Namo Narayana. అనగా అక్కడ మకారం ఉండాలి. And there the Ra is necessary. ఆ మకారం అనేటువంటిది Without this Ra, లేకపోతే అక్కడ కూడా అమంగళమే. without this it's meaningless. ఈ శివాక్షరంలో ఉన్నటువంటి రకారము, And this letter here in Shiva, అష్టాక్షరంలో ఉన్నటువంటి మకారము And the రకారం, రెండు చేరే రామా అని. both together constitute Rama. కనుక శ్రీనారాయణ పురుషోత్తమ గురుతూ సీతపుత్రతు స్కంద వినాయక సవితాపావకతు సవితాపావకతు బ్రహ్మ మధ్యతు యః వశక్తితు యేషు పితా ప్రభుతు రుద్ర విష్ణుతు రామకృష్ణతు రహిమతావు రహిమతావు తు వాసుదేవకు విశ్వరూపతు చిదానంద హరితు అద్వితీయతు అఖండ నిర్భయ ఆత్మలింగ శివతు ఆత్మలింగ శివతు ఆత్మలింగ శివతు అసతో మా గమయ తమసో మా జ్యోతి గమయ మృత్యోర్మా అమృతం గమయ శాంతి శాంతి శాంతి. ओम जय जगदीश हरे स्वामी सत्य साई हरे भक्त जना संरक्षक भक्त जना संरक्षक पति मगे ओम जय जगदीश हरे शिव
भजनाति चित्ता सर्व प्राणपते स्वामी सर्व प्राणपते आत्मकल्पलदीका आत्मकल्पलदीका आवद्बान्धव ॐ जगदीश हरे माता पिता गुरुदैवं मध्यादयुनीवे स्वामी मर्यादनीवे नाद ब्रह्म जगन्नाथ नाद ब्रह्म जगन्नाथ नागेन्द्राशयन ॐ जय जगदीश ओंकार रूप भोज शिव साई महादेवा सत्य साई महादेवा मंगल आरतियांग मंगल आरतियांग मंगल गिरिधारी ओम जय जगदीश हरे नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम नारायण नारायण ओम नारायण नारायण ओम नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा ओम शांति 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 समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु ओम शांति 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 परमं जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा महाराज की जय परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थ इष्टार्थ मोक्ष प्रदातं बाबा विभूतिम् इदमाश्रयामि परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थ इष्टार्थ मोक्ष प्रदातं बाबा विभूतिम् इदमाश्रयामि परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थ इष्टार्थ मोक्ष प्रदातं बाबा विभूतिम् इदमाश्रयामि लीला विभूतिम् इदमाश्रयामि साई विभूतिम् इदमाश्रयामि ओम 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 साई राम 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 चरण गारू साई राम सर साई राम साई राम